जी आदत साईं मुझा एक खूबसूरत गज़ल पेश कंदसि शायर मौलाई बिलावल ओठे जो। तमाम एक खूबसूरत गज़ल आ। तुझे जुल्फन जी हवा जी छेड़खानी पई करे। हाँ तुझे जुल्फन जी हवा जी छेड़खानी पई करे। जण पिरी तुझे हुसन जी तर्जमानी पई करे। वार तुझे यार मुखड़े ता हटाए पई हवा। हाँ वार तुझे यार मुखड़े ता हटाए पई हवा। तू नथो जानी त मूं ते मेहरबानी पई करे। चेल चाबक जीअं लगे थी बियो गुलाबी थिए बदन। हा चेल चाबक जीअं लगे थी बियो गुलाबी थिए बदन। दिल ते घमरा यार तुझी ही जवानी पई करे। तू खणी इनकार केरो भी करी पियो प्यार खां। पर नजर इज़हार मूंसां बाज़िबानी पई करे। दिल जो खाली आ पियो प्यारा समूरो ही शहर। हाँ दिल जो खाली आ पियो प्यारा समूरो ही शहर। जंहिंमें दिल अज यार तोखे ही मकानी पई करे। तू बिलावल जे अंगण ते हली आ ओ प्यारा पिरी। हाँ तू बिलावल जे अंगण ते आ हली प्यारा पिरी। दिल मौलाई जी अवां जी मेज़बानी पई करे। दिल मौलाई जी अवां जी मेज़बानी पई करे।